इंटरनेशनल डोगरा सोसाइटी दे प्रोग्राम दिक्खने आह्ले श्रोतागणें गी संवेदना शर्मा दा हिरख भरोचा नमस्कार। ते अज्ज अस गल्ल करन जा दे आं रुक्खें दरख्तें दे बारे च। जि'यां कि तुस सब जानदे गै ओ, वैदिक काल कोला गै रुक्खें दरख्तें दी पूजा होंदी आई ऐ ते भारती संस्कृति दा ते उसदा विरसा जेह्ड़ा ऐ, ओह् पूरी चाल्ली कुदरत दे उप्पर गै चलदा आया ऐ। जि'यां कि अस अगर गल्ल करचै, वेद पुराणें च आखेआ गेदा ऐ कि चपासम संरक्षण ते करना गै, ते इसदे कन्नै जेह्ड़ा बूह्टे लाने कन्नै घरा च समृद्धि ते आरोग्य दी प्राप्ति होंदी ऐ। ते अगर किश कम्म नेईं कुसै कारण बना दे ते रकावटां आवा दियां, ते बूह्टे लाने कन्नै जेह्ड़ा ऐ, रकावटां बी दूर होई जंदियां न। जि'यां कि तुस सब जानदे गै होने कि 20 जुलाई हरियाली मस्सेआ ऐ। आखेआ जंदा ऐ कि इस दिन हर इंसान ने अपनी राशि दे स्हाबा कन्नै भामें लेई लैओ, भामें ग्रैहें दे स्हाबा कन्नै लेई लैओ, भामें नक्षत्र दे स्हाबा कन्नै लेई लैओ, ते अपने जेह्ड़ा ग्रैह्, नक्षत्र जां राशि दे स्हाबा कन्नै इस दिन इक रुक्ख अपने हत्था कन्नै जरूर लाना चाहिदा। कन्नै एह्दे कन्नै एह् बी इक मान्यता जेह्ड़ी ऐ, ओह् जुड़ी दी ऐ। आखेआ जंदा ऐ कि इस दिन लाए दा रुक्ख जेह्ड़ा ऐ, आपूं गै चली पौंदा, उसी जादा देख रेख दी जरूरत नेईं होंदी ऐ। ते अज्ज अस गल्ल करन जा रहे आं, सब तों पैह्लें अस गल्ल करगे ग्रैहें दे बारे च कि केह्ड़ा ग्रैह् जेह्ड़ा ऐ, किस रुक्खा कन्नै जुड़े दा ऐ। ते सब तों पैह्लें जेह्ड़ी गल्ल ऐ, ओह् ऐ सूर्य ग्रैह्। ते सूरज, जि'यां कि तुस जानदे ओ, सूरज जेह्ड़ा ऐ, साढ़ा इश्ट देव बी मन्नेआ जंदा ऐ। इसदे कन्नै जेह्ड़ा रुक्ख जुड़े दा ऐ, उसी आखदे मंदार, हिंदी च मंदार ते डोगरी च आखदे देसी अक्क। फ्ही गल्ल करने आं चंद्र दी। चंद्र ग्रैह् कन्नै ऐ पलाश हिंदी च ते डोगरी च उसी आखदे टटूआ। मंगल ग्रैह् कन्नै जुड़े दा ऐ खैर। बुधवार कन्नै जुड़े दा लट्ट जीरा, जिसी अस भुटकंडा बी आखने आं। फिर आई गेआ गुरु। गुरु दे ग्रैह् कन्नै जुड़े दा ऐ पीपल। शुक्र ग्रैह् कन्नै जुड़े दा ऐ गूलर, जिसी अस डोगरी च रुंबल आखने आं। शनि ग्रैह् कन्नै जुड़े दा ऐ शमी ते राहु ग्रैह् कन्नै जुड़े दा ऐ ध्रुव। ते ध्रुवां बी आखने जिसी राहु ग्रैह् कन्नै। जिसलै साढ़े घर कोई बी पूजा होंदी जां फिर कोई हवन होंदा, ते सब तों पैह्लें पंत जेह्ड़ा ध्रुवां गै आखदे। ते एह् जेह्ड़ियां ध्रुवां न, एह् राहु ग्रैह् कन्नै जुड़ी दियां न। फिर आई गेआ केतु। केतु ग्रैह् कन्नै जेह्ड़ा ऐ, ओह् उसदे कन्नै जुड़े दा ऐ रुक्ख, जेह्ड़े बूह्टा जुड़े दा ऐ, ओह्दा नांऽ ऐ चंदन ते कन्नै गै दब। एह् जेह्ड़े दो बूह्टे जेह्ड़े न, एह् केतु कन्नै जुड़े दे। ते हून अस गल्ल करने आं नक्षत्रें दी। ते नक्षत्रें दे बारे बिच दिक्खेआ जा ते साढ़े 27 नक्षत्र न ते नौ ग्रैह् न। ते सब तों पैह्लें जेह्ड़ा नक्षत्र ऐ, उसदी गल्ल करने आं। पैह्ला नक्षत्र ऐ अश्विनी। अश्विनी नक्षत्र कन्नै जुड़े दा ऐ कुचिला। दूआ जेह्ड़ा नक्षत्र ऐ, उसदा नांऽ ऐ भरणी। भरणी नक्षत्र कन्नै जुड़े दा आमला। कृतिका नक्षत्र कन्नै जुड़े दा गूलर, जिसी अस रुंबल बी आखने आं। रोहिणी नक्षत्र कन्नै जुड़े दा जामुन, जिसी अस ढल्लन बी आखने आं। अगला नक्षत्र आई गेआ मृगशिरा। मृगशिरा नक्षत्र कन्नै जुड़े दा खैर। आर्द्रा नक्षत्र कन्नै जुड़े दा शीशम, जिसी टाली बी आखने आं। फ्ही नक्षत्र आई गेआ पुनर्वसु, जिसी अस बांस बी आखने आं। पुष्य नक्षत्र कन्नै जुड़े दे पीपल। आश्लेषा नक्षत्र कन्नै जुड़े दा नाग केसर। मघा नक्षत्र कन्नै जुड़े दा बरगद। पूर्व फाल्गुनी नक्षत्र कन्नै जुड़े दा पलाह्, जिसी टटूआ बी आखने। उत्तर फाल्गुनी नक्षत्र कन्नै जुड़े दा पाठा, पाठा बेल होंदी। फिर उसदे बाद आई गेआ हस्त, हस्त नक्षत्र कन्नै जुड़े दा रेठा। फिर आई गेआ चित्रा, चित्रा नक्षत्र कन्नै जुड़े दा बेल पत्तर, जिसी बिल्ल बी आखने। स्वाति नक्षत्र कन्नै जुड़े दा अर्जुन ते विशाखा नक्षत्र कन्नै जुड़े दा गरना, करौंदा बी आखने उसी। अनुराधा नक्षत्र कन्नै जुड़ी दी मौलसरी, ज्येष्ठ नक्षत्र कन्नै जुड़ी दी चीड़, मूल नक्षत्र कन्नै जुड़ी दी साल ते पूर्व छाड़ा कन्नै जुड़े दा जलवेटस ते उत्तर छाड़ा कन्नै जुड़े दा कटल, जिसी जिमीकंद बी आखदे। ते श्रवण जेह्ड़ा म्हीना हून चला दा ऐ, इस नक्षत्र कन्नै जुड़े दा मंदार, जिसी देसी अक्क बी आखदे, घनिष्ठ नक्षत्र कन्नै जुड़े दी शमी, ते शतभिषा जेह्ड़ा नक्षत्र ऐ, इसदे कन्नै जुड़े दा कदम्ब, ते पूर्व भाद्रपद कन्नै जुड़े दा अम्ब, ते उत्तर भाद्रपद कन्नै जुड़े दा ऐ नीम, ते रेवती नक्षत्र कन्नै जुड़े दा महुआ। ते हून अस गल्ल करने आं ग्रैहें दे कन्नै जुड़े दे रुक्खें दी। मेष राशि कन्नै जेह्ड़ा जुड़े दा ऐ, उसदे कन्नै जेह्ड़ा रुक्ख जुड़े दा ऐ, ओह् ऐ लाल चंदन, कन्नै अम्ब ते कन्नै आंवली। वृषभ राशि कन्नै जुड़े दा जामुन ते गूलर। मिथुन राशि दा ऐ बांस, बोड़, जिसी बरगद बी आखदे न, ते किक्कर। कर्क राशि कन्नै जुड़े दा ऐ पीपल ते नाग चंपा। ते सिंह राशि कन्नै जुड़े दा सीता अशोक ते कन्नै गै बोड़। कन्या राशि कन्नै जुड़े दा बिल ते अमरूद। ते तुला राशि कन्नै जुड़े दा जेह्ड़ा रुक्ख ऐ, ओह् ऐ अर्जुन ते मौलसरी। वृश्चिक राशि कन्नै जेह्ड़ा रुक्ख जुड़े दा ऐ, उसदा नांऽ ऐ निम्म। ते धनु राशि कन्नै जेह्ड़ा जुड़े दा, ओह् ऐ कदम्ब ते कन्नै ऐ गुग्गल। जेह्ड़ा अगर तुसें चेता होग ते गुग्गल धूफ बी अस धखांदे हे, साढ़े डुग्गर च होंदा, कोई बी साढ़े घर कोई बी पूजा पाठ होई, सब तों पैह्लें गुग्गल धूफ धखांदे। ते इस कन्नै ओह् जेह्ड़ा गुग्गल ऐ, ओह् धनु राशि कन्नै जुड़े दा ऐ। मकर राशि कन्नै जुड़े दा नारियल ते कटहल, जिसी जिमीकंद बी आखदे। कुंभ राशि कन्नै जुड़े दा अम्ब ते कदम्ब ते कन्नै शमी। मीन राशि कन्नै जुड़े दा निम्म, मैंह्दी ते कन्नै बैर। एह् जेह्ड़े रुक्ख न, एह् सब ग्रैहें कन्नै जुड़े दे न। इस प्रोग्राम दे जरिए मेरी थुआढ़े सभनें कन्नै इक विनती ऐ कि 20 जुलाई हरेआली मस्सेआ आह्ले दिन तुस सब जने इक-इक बूह्टा जरूर लाओ, जिसदे कन्नै साढ़ा जेह्ड़ा डुग्गर देश ऐ, ओह् हरा भरा इक बारी फ्ही होई जा ते कन्नै साढ़े घर, साढ़े डुग्गर देसा च सुख समृद्धि आवै। धन्यवाद।